हाँ पहिले राती के हई कहानी सखी रे तहिए से बा परेशानी। पहिले राती के हई कहानी सखी रे तहिए से बा परेशानी। अकेले देखी के लिहले ऊँचा कि जब से लिहलस बलमुआ जवानी के नाप ढूढ़ी पर नाचे रोज पनिया सांप। जब से लिहलस बलमुआ जवानी के नाप ढूढ़ी पर नाचे रोज पनिया सांप। नमस्ते प्रणाम, हम आप लोगों के छोट भाई जयकी राज एक बार फिर से राइटर ऑफिशियल चैनल में आप लोगों के स्वागत बा। ये न्यू ट्रैक बा, जे भी भाई गाना के पर्सनल लेके गावल चाहता तो बिल्कुल ले सकला। हमारा नंबर आपकी स्क्रीन पे शो करते हो 8756090687। तो नंबर पे आप कांटेक्ट करके हम बहुत ही कम चार्ज में गाना आप ले सकें। न्यू ट्रैक बा, जे भी भाई के गाना के लिए पर्सनल तो आप चार्ज दे के ले सकें।